डेंटल कॉलेज लाड़काणो में बेगुनाह क़त्ल थियल निमरता न्याणी जेका हिक सिंध जी न्याणी आहे जंहिंजे नाम मुनाचीस जी हिकिड़ी नंढड़ी कोशिश तव्हां सभिनी दोस्तनि जे साम्हूं। सिंध तुंहिंजी वरी छा कहाणी लिखूं, सिंध तुंहिंजी वरी छा कहाणी लिखूं, तुंहिंजे ज़ख़्मनि जी कहिड़ी पुॼाणी लिखूं। राति रोलनि पुठी आहे सुहिणी किथे, राति रोलनि पुठी आहे सुहिणी किथे, कहिड़ी कहिड़ी भला तुंहिंजी न्याणी लिखूं। वक़्त तुंहिंजा वॾा घाव मूं ते वरी, छा त न्याणी निमरता सियाणी लिखूं। वक़्त तुंहिंजा वॾा घाव मूं ते वरी, छा त न्याणी निमरता सियाणी लिखूं। दर्द तुंहिंजा जॾहिं बि त वरजाए बा, दर्द तुंहिंजा जॾहिं बि त वरजाए बा, रीत हिन राज जी छा पुराणी लिखूं। सिंध तुंहिंजी वरी छा कहाणी लिखूं, तुंहिंजे ज़ख़्मनि जी कहिड़ी पुॼाणी लिखूं, तुंहिंजे ज़ख़्मनि जी कहिड़ी पुॼाणी लिखूं। राति राणू आहे जंहिं लाइ रोई सुतो, राति राणू आहे जंहिं लाइ रोई सुतो, मुल्क मुंहिंजे जी मूमल सां राणी लिखूं। सिंध तुंहिंजी वरी छा कहाणी लिखूं, सिंध तुंहिंजी वरी छा कहाणी लिखूं।